ज़िले कश्मीर कंदकोट पुलिस ऐं रेंजर्स खे हिकु ॿी वॾी कामयाबी हासिल थी आहे। दुरानी महर थाणे जी हद में डीआईजी लाड़काणो नासिर आफ्ताब फटाण जी सरबराही एसएसपी कश्मीर कंदकोट मोहम्मद मुराद गांगरो जी कमांड ऐं सिंध रेंजर्स जे ऑफिसरनि सां गॾु ख़ादिम भायोगे ख़िलाफ़ जारी पुलिस ऑपरेशन दौरान पुलिस अहलकार फज़लुर रहमान खोसो खे बाज़ियाब करायो वियो आहे। नाज़रीन, ब्रेकिंग न्यूज़ आहे जेका असां शेयर कयूं पिया। ज़िले कश्मीर कंदकोट पुलिस ऐं रेंजर्स खे हिकु ॿी वॾी कामयाबी हासिल थी आहे। दुरानी महर थाणे जी हद में डीआईजी लाड़काणो नासिर आफ्ताब पठाण जी सरबराही एसएसपी कश्मीर कंदकोट मोहम्मद मुराद गांगरो जी कमांड ऐं सिंध रेंजर्स जे ऑफिसरनि सां गॾु ख़ादिम भायोगे ख़िलाफ़ जारी पुलिस ऑपरेशन दौरान पुलिस अहलकार फज़लुर रहमान खे बाज़ियाब करायो वियो आहे।